यो आजेर दनेन धन्य मनावा। हा। विठ्ठल भिया। हवा। अब रात तो चलेगीच। रात चलेगी, अब रात बुरी वेगी। अब कतराई कुटे तो काई बी छेनी, एक एक उठेच वाळ छ नु। हा, तुम्हाला विषय करायचा मन क्या को आप जा सो जा। हा। हा। परभाती खादे पेट गच वेगो छ, पण अब काई फायदो छ नुकती खालेन ताणी। हा। मिठो मिठो खाल दे कोनी काई? हा। करताणी। हा। आजेर दनेन धन्य मनावा। धन्य मनाय र। धन्य आज दिन संत दर्शनाचा। हा। अनंत जन्माचा शीण गेला। शीण गेला। धन्य आज दिन स्वर्गपरी सुखा. नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका. करताणी। हा। चालू विषय सुरुवात करा। हा। पण केर तात्पर्य काई? काईतरी मुद्दो मांडा। खरोखर। कोनी काई? हा। मुद्दो म्हणजे सार रात बोलली दे। हा। अब मार मार पुरता मार मुद्दो मांडन ताणे गचप कर देवाळो भजन। खरोखर। कोनी काई? हा। जना जे टाइमेर माई हा। वास्तुक शांती करेर छ। हा। अब आपण भजन कमी बोला। खरोखर। कीर्तनकार करा जू कीर्तन करा। हा। हा, कीर्तन्या कोच कोनी वे, म ऊ वात कूचू आज। हा। जना काई वेगो, घर बांधेर छ। शाबास। आणि सेर आंगेर वात छ। खरोखर। सेर आंगेर म्हणजे काई? जना पेलो अवतार लिदो तो भगवान। हा। मत्स्य अवतार। हा। माछळीरो अवतार। लिदो, लिदो। जना शंखासुर वेद चोरन लेगो तो भुजाभिया। हा। बेटेच काय हमार भजनी मंडळ से? जना शंखासुर वेद चोरन चलेगो तो दत्ता आयो डिगऱ्या। कन आव, कन? दत्ता भार चलेगो तो जरा सांभळेम कोनी आव। जना दत्ता के दिन तो मन काय वन प्रश्न कोनी करेरो, हा। पण केता केता छिचार जरसेक आंग आंग चले जावचो। हा। वात जको मत्स्य अवतारेर छ, जना अवतारच मत्स्य वेतो। हा। माछळीरो अवतार। खरोखर। आणि वात जको मत्स्य पुराणे माईर छ। हा। जना ये पृथ्वी प घर। हा। आपण के दिने जना पण वास्तु का बणायेर छ आणि वास्तु का बणी? कसे सारू? जना एक उन्मत्त दैत्य वेगो तो। हा। कुण? अंधका नामेरो सूर। खरोखर। वो अतरा असुर बलवान र। हा। ये पृथ्वीन केनी मानरो तो कोनी? मानरो कोनी, मानेनी। जना भगवान शिवशंकर हा। वर वध किदो। किदो, किदो। कोनी काई? हा। पण वन खूप मोठो वर वेतो सुदाम। हा। हाव। वन जर मार नाके, वर एक हात जर तोड नाके, हा। तो पृथ्वी व्याप लेतो तो। खरोखर। कोनी काई? हा। पण आपण एक काम करा, काई? भजने माईती पहिले घर बांधा, हा। वर बादे वास्तुक शांती करा। खरोखर। भजने माईती। हा। कर काई के? काई? पहिले नमो सरस्वती, दुजा नमो गौरी गणेश। या नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। करताणी, हा। वो याडीन वंदन करा। काई? वरे शिवाय कार्य सिद्धीन जावळो छेनी। नाही। वर बादे भजन बोला। हा। तोन बलाऊं बासरेरी माओ। तोन मारू देवरिया माओ। तोन बलाऊं सिगरेरी माओ। ओ मांडून झोळी भरा। याडी काच केरो दिए। एन जगमगा। ओ, काच केरो दिवलो कपूर केरी वाते मा। जगमग जोत जगा मेरी। जगमग जोत जगा मेरी माया। हा। ई पेलोच भजन सांभळताणी हमार हा। बाबूराव हा। गुजानाईक जाधव। हा। ये वडत्या साहेब सामुती राणारो ढेगज 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, हा। वो याडीन वंदन किदे, हा। म जनाच के लागो दुसरो नमन गणेशन धावती वेगेम करा। वा। दुसरो नमन गणेशन कसेन करे सुदाम? कसे सारू? चार वेद छो शास्त्र 18 पुराण वोन गायच। गावच। वोरे शिवाय कार्य सिद्धीन जायनी। जाय वा। वरकन बुद्धिरो भांडार छ। हा। वरकन बुद्धीन चालना मळच। हा। करतानी आपलेन भजन गायेर छ। खरोखर। अन भजन सांभळेवाळ से बुडे बुडे लोक रेगेच। हा। उंदून ई भजन कळच न उंदून कळे सारू भजन करेर छ। खरोखर। कोनी काई? हा। करतानी वो गणपतीन वंदन किदो ज्ञानेश्वर महाराज। हा। देवा तुझी गणेशू। सकळ अर्थ मती प्रकाशू। सकळ अर्थ मती प्रकाशू म्हणजे काई बा? सकळ अर्थ मती प्रकाशू। शाबास। म्हणजे शेरेमाई तारो प्रकाश। वा रे वा वा। हा, हेन ठळक केवण लागच। वा रे वा। शेरेमाई वरो प्रकाश प्रभु, हाव। तू प्रकाश पाड। वतराज कोनी? हा, हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। वा रे वा वा। विघ्नं कुरु मा देव सर्व कार्येषु सर्वदा। जना एक विघ्नासुरेन मारो सुदामू। हा, मारो। करतानी वर धाकेती विघ्न घणम धासच। हा। करतानी सुख करता, दुःख हरता, वार्ता विघ्नेरो छू, विघ्नेरो। हा। वर बादेर माई याडी बापेन। हा। याडी बाप जन्मेन लाये जग दुनिया दकाळे। खरोखर। आपलेन आता टेजे प्लान हुब कर दिने। कर दिने, कर दिने। आते लोक आपण भजन बोलेर शिकाये। खरोखर। जन्मेन लायक करन शिके, हा। पण वोते ती अंग जर जायेर विय, तो गुरु बिना सापडे ना सोय। धराये पाय ते आधी आधी। गुरुवर ब्रह्मा गुरु विष्णु गुरुवर देव महेश्वरा। गुरुवर साक्षात पारब्रह्मा गुरु तस्मै नमो नमः। गुरुदेवेन परब्रह्मेर उपमा दिनेच। खरोखर। एक बारकीस वात कूचू म, परब्रह्मेर का उपमा दिने? पण माई महाराज के देरे, याडी बापेर सेवा महाराज लोकच कररे कोनी कचे। हा। जाय दो आपण विषय, वो करते कोनी कचे, ते दुसरेन कचो। विषय बाजू मत घाला, आपण विषय मांडे जा। कराचा वर इति हम काचा डेरिंग येती भजनेर माई। जना काय गो? हा। कतलू गाय तो मग? खरोखर। आपलेन गुरु माऊली वाट वतावच। हा। गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मंजल की काशी। निरंजन का भेद बताए मिट जाए 84। वो हमार आपणो भतीजो बंशी भाऊ भारी केवू करे दुगाळा वाळो कनाई कनाई। हा। हाव। अन मन को तो मार काकार भजन सांभळेर छ। खरो। खूप मान पंडित छ आचे। हा। ज्ञानी मनक्या छ। काई? तो गुरु माऊलीन आपण वंदन करा। हा। एक मायारूपी सागरेम गोता खारेचा। हा। हमने सोयती परली काढ लेजो। खरोखर। करतानी एक भजन बोला। हा। कारण काय केच बाबा? काई? ई माया वेगळी छ। वेगळी, वेगळी। माया वेड मेली छ। हा। एकी जागे मुक्ताबाई के लागी, उलट उलट माघाऱ्या प्राण्या फिर गोते खासी। हा। भरला लोंढा पूर मायेचा। वाहून जाशी। माया नदीचे पाणी सख्या रे बहुत ओढते। भल्या भल्या पोहणारासी उलथून पाडते। हा। माया नदीचे पाणी सख्या रे अति आवरेना। विश्रांतीचे सुख मजला मिठी सुटेना। म्हणे मुक्ताबाई जाण अंतरी खूण। लाग गुरुच्या पायाला पहिले तीर। जाशील उतरून। करतानी, हा। वो गुरु माऊलीन वंदन करा प्रभु। काई? हमार गाडी सोयती परली काढ लेजो करन भजन कच। काई? गुरुदेव आजो रुडी रुडी लंगाद मारी गाडी आजो आजो र। गुरुदेव आजो रुडी रुडी लंगाद। गुरुदेव आजो रुडी रुडी लंगा। वा, वा, वा। मन जाये परली काटेन। दिवसा माया नंदी जारी भरन। याजो याजो नावेरो नावाडी रे लंगाद। गुरुदेव याजो रुडी रुडी। हो, करतानी ई घर बंदोच, अतरा आचो सुंदर घर बंदाये हमार रंगा भियानेन। कोनी काई? अन आती एक घर छ, वो घरेर काई शोभा नाळी नाळीच बाबा। वा, वा। करतानी भजन कच। हा। हा, हमार भतीजो बंशीदास, वो महाराजे सामुती रेवाळो दुगाळा, इंदूर सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी काई के घरेर शोभा एक नाळी नाळीच प्यारे भाईयो। घर अतरा आचो बांधेच, अब आपणेन घरेर रचना करेरच, अन जेर बादेम वास्तुक शांती करेरच। वा, वा, वा। कोनी काई? हाव। तो असो घर बंधायो। हाव रे। काई घरेरी रचना सुंदर मारो भियारा। घर काई बांधो जोरदार। वा, वा, वा। घरेरी रचना सुंदर मारो भिया। एने घर काई बांधो जोरदार। ये घरेरी रचना सुंदर मारो भियारा। ये घरेरी रचना सुंदर मारो। वा भाई वा, वा, वा। बांधो सुंदर। ओ घरेरी रचना सुंदर मारो भियारे, घर काई बांधो जोरदार। अतरा जोरदार बांधो, देखाय घरे रचनाच कू हुई जको। कोनी काई? कस कस रचना बाबा? वा, वा। ये घरे रचना अतरी आच छ। कस रे? काई के लागे? काई? चारी वडीती खांब बसारो। वा, वा, वा। आधार ओन पवन खंबारो। ये घरेरी शोभा काई किदो न्यारी न्यारी। ये घरेरी रचना सुंदर मारो भिया रे। एन घर काई बांधो जोरदार। ओ, घरे रचना करेर छेनी आपणेन। वा, वा। चारी वडीती खांब बसारो। शाबास। आधार ओन पवन खंबारो। वा रे वा वा। कोनी काई? हावनी। आधार ओन पवन खंबारो। हाव। हाव, एक सुवासे सुवासे एक पवन खंबा बाबा। शाबास रे। ओन आधार केगे। हावनी। ओतराज कोनी। हा। आजी काई लागो ओन। काई? वो रचना कस वेगी न्यानू। कस रे? काई कच बाबा? हा, हा। तीन गुणेरो गारा करन। वा। पाच तत्वेर खांब बसारो ओन। सप्त धातुरी भीते जोरदार मारो सजन। ये घरेरी रचना सुंदर मारो भियारा। एने घर काई बांधो जोरदार। हो, तीन गुणेरो गारा करन। पाच तत्वेर खांब बसारो ओन। कोनी काई? सप्त धातुरी भीते जोरदार मारो सजना रे, घर काई बांधो जोरदार। आते लोगु लियाये, कोनी काई? पछ आंग आजी काई काई लागो सुदामो घरेन, घरे रचनाच काई काई वेगळी छ। काई रचना छ? सवा सळेरो झिणा काढन। 21 पायरी येन जायन। कोनी काई? येन बांधेवाळो कोर काई नाळी मारो सजन। बांधो, ये घरेरी रचना सुंदर मारो भिया। एन घर काई बांधो जोरदार। हो, करतानी काई के लागे सवा सळेरो झिणा काढन। सवा सळ म्हणजे कळ कोनी, कोनी काई? दहे गावनी अनिला खण अन 3.5 हात सवा सळ। कोनी काका, जरसे के आपण के सारूच छानी। लोक केतन केरेचो, भजने रचना करेचा, घरे रचना करेचा, आपण केदा, गुमनाम मत रकाडा, कारण म शेवटेन उठोचू नी। हा, वरे सारू म केतो जाऊचू। जे न कळो जको वा सवा सळ म्हणजे काई? सवा हातेर मातेन कच वेडो। बाळू गुरुजी, सवा हातेर वेडो छ आपणे मातेन। वा वा। जेन झिणा काचा आपण। हा। ऊ झिणा, अन वन चढे सारू, हा, 21 पायरी छ न। वा, वा। वो झिणा पर जाय सारू। हा, हा। कोनी काई? हा। पछ वतराज कोनी भागो, हा। पछ वन दरुजा भी लगाडे। दरुजा। कतरा दरुजा लगाए भिया? हा। नव दरवाजा यही घरेना। यही घरेना नव दरवाजा। 10वीं खिड़की बंद वेगो राजा। वोमा देवा रकाडो काई न्यारी मारो भिया। ये घरेरी रचना सुंदर मारो। अन घर काई बांधो जोरदार। हो, असो घर बांधोच। वा। हमार रंगा भिया और अब खूप काई केन वात घणम छेचा। शाबास। अब आपण सारा तेर शेराज रेचा, पण मै बी शेरावचू एक वेळेस, उ काई तेर लारेर पुण्याई छ। जनाज हमार भुजंग महाराज कीदो, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। कोनी काई? हा, अखंड चिंतन विठोबाचे कच बाबा। वा, वा। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा। हाव। हाव। करताणी वास वंदूर पुण्येन फळ मळगो। जना हमार सुभाष महाराज के लागे, गुरु कृपा झाली, इमारत फळाली। हाव, इमारतेन फळ आवगे, म्हणजे अनुभव आवगो, वंदूर घरेन फळ आवगो, वो दुनियार माई आज वंदूर नाम अमर वेगो, पण घर हायनू बांधे बाबा, कु बांधे? येई घरेना नव दरवाजा। वो 10वी खिडकी मा बेटोचा राजा। माई देवा रकाडो काई जोरादार भिया। ये घरेरी रचना सुंदर मारो भिया। एन घर काई बांधो जोरदार। हो, ये नऊ दरवाजाच भिया खुले। हा, सेन कळच वात। खुले नऊ दरवाजा छ अन 10वो बंद छ। बापू एवढी के लागो, गुरु ईश्वर सिंग बापू केरो, 10वीं खिडकी खोल। वरे पर ऊ राजा, ऊ बेटोच घर बांधेवाळो राजा, ऊ वत बेटोच पण वत देवारा छ। ऊ देवारार माई मूर्ती छ, वो पवित्र परमात्मार। जना एकी जागे संत के लागो, देवाचिये द्वारी, तेणे मुक्ती चारी। हा, तू केर तो सुदाम केनी केर कोनी, पण आचे आचे लोक संत बेटे सांभळेवाळ, आपल्यान जसे भजन चाकोरीम करेर छ, चाकोरीम। जाय दो, मोगम चले गे, जाय दो। आपण केनी नाम मत रकाडा, से आचे बोलेच, खूप आचे बोलेच। पण येतेन माईन एक वाट वेती आपण बारक्या बारक्या ते जना, आपण रामभिया हमनेन आंबा खायेन ले जातो तो काजीर खेतेर माई। हा, अतेन वाट येती काजी जरा जरा हुई तो एक दी घर वेते, आंग मधमधी लागच मधमधी, अन मधमधी लागेर बादेर माई, आंग आवंडा लागच। वो वाटेन काजीर खेतेम आंबा खायेन जाते ते जू वो चाकोरीम भजन करेर छ, तो वो घरेर रचना हायनी वेगी। कोनी काई? तू निगुनेरो गारा लगायो, सप्त धातुर भीते बांधे, पाच तत्वेर खांब लगाए, कोनी काई? वन सवा सळेर झिणा लगाए, 21 पायरी चढेन लागी, आणि वर बादेर माई जको, चढ जार बादेर माई वो 10वी खिडकीर माई राजा बेटोच, वत एक देवारा छ, वत मूर्ती देखेर छ आपणेन, पछ अभी घर बंधागो, अभी शांती करेर छ, थोडशेक वेळेम भजन करू छू, मार टाइम एक काय? हा, जना घर बंधागो, हायनू हायनू घर बांधे। हाव। आणि घर बांधेर बादेर माई, अब देख आपण घरेर वास्तु कुकाई हुई जको भिया। काई के लागे? वेगो उन्मत्त अंधकासुर, थैमान घालो भूमी पर। वेगो उन्मत्त अंधकासुर, थैमान घालो। झालो भूमी। वेगो उन्मत्त अंधकासुर। हो, वेगो, काई कच, उन्मत्त अंधकासुर थैमान घालो भूमी पर। दी कडीर भजन छ भिया। जना वो अंधकासुर घणो थैमान घालरो तो। हा, जना वतेती वास्तु सुरू वेवाळ छ, चालू वेवाळ छ, वतेती वास्तु पैदा वेवाळ छ वास्तु। जना काई के लागे, घणो उन्मत्त अंधकासुर थैमान घालो भूमी। वेगो अंधकासुर। दानव वेतो अत्याचारी, मती हरण को देवेरिया, वोन घणो मोटो वेतो वारा है। वेगो उन्मत्त अंधका। ओ, असो दैत्य वेतो अत्याचारी, मती हरा नाको ऊ देवेरी, पण वोन घणो मोटो वेतो वर। समझे सरीको भजन छ भेन काई, वोन आवडा मोटो वर वेतो, जना काई किदो, जना चाल किदो देवे पर। वा, महादेव किदो वोन ठार। जना भार वे लागो भूमी। वेगो उन्मत्त अंधकासुर। ए जना चाल किदो देवे पर। महादेव किदो वोन ठार। भूमीन वे लागो भार हे। वेगो उन्मत्त अंधकासुर। हो, हो, वेळ वेगीच काई, चिटी लाला अंधेरेच। प्रकाश डायरेक्ट चव्हाण करमेलेच, प्रकाश शिवलाल चव्हाण, चेअरमन साहेबे सामुती 101 रुपयारो पारितोषिक आयच। धन्यवाद, धन्यवाद। चिठी वाचन वेळ छे बाबा, अतरा भजन पूरो करा, वास्तु करेर छ आपणेन। हा, चालेल महाराज। हा, तम लकन लाव नी, जारी है तो कोण हरगो काई छोरा। आजो बाबा, जना काई के लागो, वो देवेन भिया। हा। हा, अतरा थैमान घाले लागो। वा, वा। जना देवेर मती हरा नाको, हा, हा। मती हरा नाको जना महादेव वोन ठार किदो। वा। पण जना, हा, भूमीन भार वे लागो, का भार वे लागो? हा। वोन असो वरदान वेतो, वोर एक हात जर पडगो, हा, तो भूमी पसर जातो तो। वा, वा। जना वोन भगवान ठार करनाको महादेव, हा, जना वोर सारी पृथ्वी व्यापे लागो। पृथ्वीन व्याप लिदो वोरो शरीर। वा, वा। व्यापरो जना सारी देवेन चिंता पडगी। हा। कोनी काई? हा। सारी शरीर व्यापे लागो। वा। पृथ्वीन आटाय लागो, म्हणजे पृथ्वी वोर शरीरेती आटे लाग। वोन उसो वरज वेतो। हा। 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 पछ आटे लाग जना काई वेगो भिया। हा। महादेवेन आयो घणो घाम। पुरुष निकाळो घामेम। दानवेन किदो खान पारे। वेगो उन्मत्त अंधकासुर। हो, जना युद्ध करता करता वो अंधकासुरे सोबत युद्ध करता करता सुदाम जना महादेवेन घाम छुटो भेन। अन महादेवेन घाम छुटो जना वो महादेवेर वो बुंदे माईती जना वोर भूमी पर घाम पडगो, वो माईती एक महापुरुष मध्ये शक्ती निर्माण हुई। अनि वो शक्ती जको जना महादेव वोन वरदान दिनो, ई सारी पृथ्वी खाजारोच कलागो, आट जारीच, तो येन तू खायस कलागो। जना वो महाशक्ती, वो महापुरुष, वोनज आपण आंग जको वास्तु पुरुष केवाळ छा। हा, वोनज आपण वास्तु पुरुष केवाळ छा। वोर माई अतरी शक्ती दिने, कारण ओवडी शक्ती का दिने वोन, वा, वा। की पूर्ण आवडा शरीर येतो अन खायसरीक सामर्थ्य केरी माई कोनी येतो, करतानी ऊ शक्ती निर्माण किदे। हाव, आणि ऊ शक्ती म्हणजे महापुरुष वो दैत्यान खादो, पण खादो जको खादो, जना ऊ खान तो पार करनाको, पण ऊ महापुरुष काई करे लागो सुदाम, जना सुभाष महाराज, जना पुरुष महापुरुष खाय लागो, जना ये पृथ्वी पर जे चराचर सृष्टी छ, हाव, चराचर खाय लागो। जना देवेन फिकीर पडगी, जना देवेन पडे लागो घोर, जना देवेरो मोर्चा वळगो ओवडी, भगवाने सामू से देव, जना काई के लागे, वो तो भजन कच बाबा, वेगो उन्मत्त अंधकासुर, तये मान घालो भूमी। वेगो उन्मत्त अंधकासुर। ए देव किदो मनेम विचार। महापुरुष किदो तयार, दानवेन खान किदो पार हे। उन्मत्त अंधकासुर। ए वोन दिने एका देखो वर। 80 शिके देव बसा ओपर, जना ती पूजा कर ओर हे। वेगो उन्मत्त अंधकासुर हे। हो, हो, जना वो अंधकासुरेन मारताणी, वोन खागो दानव। वा, वा। आणि वो दानवेन खागो पुरुष, अन पुरुष खाजार बादेर माई वोन तयार किदे, जना जको वोन एक अग्नि कोपरार माई, आज भी बुरच अग्नि कोपरार माई, एक वास्तु नामेरो वो पुरुष वेगो, जना मानरो तो कोनी, केनीज मानरो तो कोनी, चराचर सृष्टी खाय लागो, जना मानरो कोनी, जना देवेन प्रार्थना किदो, आणि देव जको 80 शिक्के देवता वोर डिले बसारे, हनु वोन महादेव के लागो, ब्रह्मदेव के लागो, तमने हनु मानेवाळ छेनी, तम कुई भी वोन एकला पकड़ो के लागो, वोन एकला ऊंधो पाड़ो के लागो, वो तो 80 लोक वोर जाग जाग बसारो के लागो, जना ऊ तमेन दबिय, वोती दबेवाळो छेनी। जना पछ वो के लागे जूझ, 80 देवता लोक वोर डिले पर बेटे, जना ऊ कासा विष वेगो सुदाम, जना देवेन के लागो म तारे कंती तयार हुयो छू, अन तू मनज आप मारे लार लागोची, जना ऊ के लागो हनु कोनी बाबा, जना काई लोक वास्तु शांती करिय, ये घरेर माई प्रवेश विय, जना तोन बलि भाग दिय के लागो, बलि भाग। बलिदान कोनी वे ना, बलि भाग, निवेद। हाव, वोन सकरेरो, चावळेरो जे निवेद दच, वो निवेद दिय, जना तोन वो कोपरार माई बुरिय, आणि वोपर जना तू वंदूर दुःख दारिद्र्य ऊ खायस के लागो तू। तोन खाये सारू वरदान, वो घरेर माई जे रेवाळे लोक छ, वो लोकुन सुख समाधानी तू रकाडेस के लागो, अन वंदूर दुःख दारिद्र्य तू खायस के लागो। जना वो पुरुषेन, वो वास्तु पुरुषेन, हायनु वो जेको वोन आशीर्वाद दिने, करताणी जनाती आपणी वास्तु शांती करते चले आरेचा। कोनी काई, आब वेगो ई वास्तु शांतीरो कार्यक्रम। कोनी काई, वोरे सारू, अन अब वोन शुद्ध करे सारू, नामेर गरज छे प्यारे भाइयो। नाम, कोनी काई, नाम लेला आणि एकच भजन बोला, ऊ नामेर दवाई खाला, करताणी जुनो भजन बोला। कोनी काई, दवाई खाणो लागिय। राम नामेरी दवाई येन खाला मारो भाई रे। ना वेळ मळेवाळ छेई। राम नामेरी दवाई येन खाला मारो भाई रे। राम नामेरी दवाई येन। राम नामेरी दवाई येन खाला मारो। तारी, तारी मीठो लागे ओ मांगोळी। जडी नीती नेमेती खालेस मारो भाई रे। राम नामेरी दवाई रे, खाले मारो भाई रे। ओ, जडी राम नामेरी दवाई येन खाल मारो भाई रे, पुन्हा वेळ मळेवाळ छेई भिया। वोरे सारू एक बार आये छा, बार बार ये जीवनेर माई आयेवाळ कोनी, कोण काळ येईल कैसा, नाही त्याचा भरोसा। जैसे पक्षी दाही दिशा उडून जाती, एक बार आये छा। ये हमार बाई सामुती, प्रयागबाई माणिक जाधव, ये मारा अक्कड सासू सामुती 51 रुपयारो पारितोषिकाचं, धन्यवाद, धन्यवाद। करतानी वोन कच नी भगवान हजार हातेती द, बक्कळ हातेती देरोच मार बाईन। हाव, काई कमी छेनी। नांदेड माई बंगला बांध बांधन बेटे छ। हाव, रो हमार माणिक भियार जरसेक दुकेन लगो तो वोर सारू पिसा लगारे छ। लगाव। हाव, चलो वेळ बागजी न घालता, पवित्र परमात्मारो नाम चिंतन करा। कोनी काई? राम नामेरी दवाई रे, खाला मारो भाई रे। राम नामेरी दवाई रे, खाला मारो। ए, जडी कागे होया मारा वेगे। दुनियाम किराती का मागे। अन केरो मुरली भजन रे माई रे। राम नामेरी दवाई रे न खाला मारो। आजूबाजूना देवी देवता तारो सेवाला भाया। अरे वाची वाचा मोर देखा रे। बाग बगीचा हाई फळ फुलवाडी तारी सेवाला। सेन फुले नाही गोरे बोलायो आहे। ओ गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय।